मोरयेलागी बडव्या गाब्रियलान सांगलेली सुरविली उतरांच न मान देवाचे कृपेन भरलेले सर्वेस्पर तुझे संगता आसा. हो न मान मोरयेक शर्मेव करता आणि हो न मान कसलो जावयेत म्हणून तिका आपणा इतल्याक चिंतून करता. मोरयेन शर्मेवच्यांत कारण आसा आणि बडव्याच्या या न मानांत एके महान सुवार्तेची सुरवात आसा. मोरयेन शर्मेवच्यांत सुवार्ता वाचप्यांनी आणि आयकुप्यांनी विशेष उमेदीन आणि अजापी रितीन तिचे शर्मेवणेंत वांटेली जावपाक उलो आसा. बडव्यान मोरयेक सांगची उतरां वा दिवची खबर तिका मात्र न्हय सुवार्ता वाचप्यांक आणि आयकोप्यांक तांची जिणेंत महत्वाची जाता. बडव्यान मोरयेक नमन करून शेवटी तिचे सरशिलो वेता पर्यंत उलोवची उतरां आणि मोरये बडव्या मदलें संभाशण एका महान आपोवण्याची काणी जावन पावता. हे संभाषण मोरयेच्या आपोवण्याची काणी आणि सोडवंतरा जेजूच्या येण्याची काणी दोन्ही वर्णितात. जेजूच्या जल्मा उदेशी मोरयेचे आवयपणाचे मिसांव वर्णूचे हे काणयेंत जेजूस केंद्र, जेजूक केंद्र करचे मोरयेचे मिसांवी वय. मोरयेन बडव्याक पळय हांव सर्वेस्पराची चाकरन तुझ्या उतराप्रमाणे मुजेतय जावं म्हणच्यात जेजूक तिच्या जिविताचे केंद्र करचे मिसांव ती आपले करून घेता. त्याच सांत वा आमचे नमन मोरयेंत बडव्याचींच उतरां वापरची आम्ही जेजूक आमचे जिणेचे केंद्र करूंक भार घेता म्हणून सुचयता.